कराची जे औरंगी टाउन वारे इलाइक़े में बरसात खां पोइ घर जी छित किरण सबबि माउ टिनि ॿारनि सूधो दॿिजी फौत थी वई आहे। गुज़िरियल राति बरसात खां पोइ औरंगी टाउन जे कस्बा कॉलोनी में पाणी बीहजी वियो, जंहिं जे नतीजे में MPR कॉलोनी जे घिटी नंबर 15 में रसूल सईद नाले शख़्स जे घर जी छित धमाके सां ढही पई ऐं घर में मौजूद मसमात नसीबा ख़ातून ऐं संदसि 3 मासूम ॿारड़ा घर जे मलबे हेठां दॿिजी फौत थी विया। इन हवाले सां SSP ओलह सुहाई अज़ीज़ जो चवणु आहे त बरसात खां पोइ घर अंदर पाणी बीहजी वञण सबबि अफ़सोसनाक वाक़ियो पेश आयो, जंहिंमें मसमात नसीबा ख़ातून ऐं संदसि 3 मासूम ॿारड़ा दॿिजी फौत थी विया, जंहिं त मलबे हेठां 10 वरनि जे मासूम ॿार खे ज़ख़्मी हालत में पिणु कढियो वियो आहे। समूरनि फौतियुनि जा लाश ऐं ज़ख़्मी ॿारड़े खे अब्बासी शहीद इस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे, जॾहिं त घर जो मलबो हटाइण जो कमु पिणु कयो पियो वञे।